ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम, काने के बाली म मन मोर अरझ गे, स्वाहा। स्वाहा। ले भांटो दबा के खा, अउ मंगना रही त मंग लेबे। ओहो, भांटो ल पूछत हस, भांटो के भाई मन ला घलो पूछ ले समधीन। अई पूछबो जी, पूछबो, काबर नहीं पूछबो? ए लेवा जी समधीन, नाश्ता। ओहो, अतेक प्यार से भी झन पूछ समधीन। ले त, नाश्ता धर ना रे रोगहा। तोला का होगे रे टूरा? अउ काबर बिहने बिहने ले अतेक रोवत हस? कइसे हो दाई, मोर शादी कब करवाबे? ओतेक दिन ले शादी कर ले, शादी कर ले कहत रहेस, अउ अभी का होगे तुमन ला? वाह रे तोर जवानी म आगी लगा रे टूरा। कोनो मुहूर्त उहूर्त होथे बेटा शादी करे के, के अइसने मड़वा तरी बैठा दो तुमन ला? तहन कर लिहा तुमन अकेल्ला अपन शादी ला। मैं नहीं जानव, वहाँ मोर दोस्त मन ह कब बारात जाबो कहिके देखत हे, तुमन ह वहाँ मुहूर्त उहूर्त ला देखत हव। अरे बेटा, शादी कोई पुतरी पुतरा खेल नो हरे रे, पहली तो तोर सगाई होही, ओकर बाद तोर शादी होही ना। अब बाबा, अरे मैं तो भुलातेच रहेंव वो दाई, मोर तो सगाईच नहीं होए हे, तो शादी कहाँ ले होही? ओ दे, तोर बाबू आ गे, ओकरे से पूछ कब सगाई करे बर जाहा तेला। बाबू, बाबू, मोर सगाई म कब जाबो गा? वाह रे तोर ऐसी तैसी, अतेक हदराही होगे त जा ना बे, अकेला सगाई कर डरबे। कहूँ गा बाबू, मैं तो बस सगाई म कब जाबो तेला पूछत हँव, तें ह बड़ा टेड़गा टेड़गा गोठियाथस। अरे बेटा जाबो, आज समधी के फोन आय रहिसे, उहीच बारे म बात होत रहिसे। काली जर के डेट ह फिक्स होए हे, काली जर जाबो तोर सगाई में। यहू ठेकला ह कइसे मोला फोन नइ करत हे? बने फोन म गोठियाबो कहिके नंबर दे हँव ओला, हाँ? अउ वो ठेकला ल देख ले, पिकनिक के बाद मोला भुलाइच गे लगत हे। अई का होगे वो चमेली, काबर एती उदास बइठे हस? अई, तें चुपचाप रहिबे कि नइ रहस वो? ओकर फोन अवइया हे, तें चुप बइठ। अई, काकर फोन आही वो? तोर डउका के? नहीं वो, मोर जीजा के भाई के फोन आही। अरे समधी कहि या डउका कहि, एके मतलब ताय वो। टार दाई, हमला शरम लागथे। वाह रे टूरी, बड़े मुचमुचावत हस वो। अरे एतेक मुचमुचा झन, नइ आने वाला हे ओकर फोन वोन। ते चुप तो वो टूरी, काबर फोन नइ आही? मोर ठगला मोला अब्बड़ मया करथे। अरे जादा काबर सोचत हस वो, मन में फूटत हे दूध मलाई। अब मोरो बर सेटिंग करा दे, एक आध झन होही तोर डउका के भाई। अरे दादा रे, समधी ने फोन नंबर दे हे, आज तो ओकर संग फुल गोठियाहूँ। अरे चुप तो टूरी, ए देख काकर फोन आवत हे। हेलो। हेलो। कोन बोलत हस? कइसे हो समधिन, भुला गेस का मोला? ए दे, मैं कहे रहेंव ना, मोर ठकला मोला फोन करही कहिके। ए दे, आ गे ओकरे फोन, अरे वो। अरे ते हरस का जी, तोरे फोन के इंतजार करत रहेंव। अरे दादा रे, मोरे फोन के इंतजार करत रहेस का वो? हव, कब आवत हस ते मोर से मिले बर? समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। कहाँ ओतेक दूर अकेल्ला हूँ समधिन, अब तोर बहिनी के सगई म आहूँ। अइसे का रे ठिकला, सीधा सगई म आबे? हव, उही मंडप में हमू मन सगई कर लेबो का समधिन? छी दई, कइसे कइसे बात करथस ते? अरे, लजा गेस का वो समधिन? अउ बताओ, का करत हस? कहीं नइ करत हँव गा, एदे तोरे फोन के इंतजार करत रहेंव बइठे बइठे। अई, महूँ ल दे ना या, एक कन महूँ ल गोठियान दे। ओ बाबा, काखर आवाज आवत हे वो, तोर दाई आगे का? अरे नइ आहे गा, ए हमर संगवारी हे, तोर से बात करहूँ कहत हे। अरे दादा रे, एक के साथ एक फ्री हे, कइसे लागत संगवारी हो? हाँ, हाँ, बात करा, बात करा, काबर नइ करबो? कइसे गा समधी, मैं आ गेंव गा, आय रहेंव तुँहर घर, तुँहर घर देखे बर। अच्छा, अच्छा, ते हरस का वो, वो पीला कपड़ा वाली? वाह रे ठकला, ए टूरी ह का पहिने रहिस तेन ह तोला याद हे? अब मैं का पहिने रहेंव तेला बता तो। अब बाबा, मैं भुला गे हँव वो। वाह रे रोगहा, ए टूरी ह का पहिने रहिस तेला तोला याद हे? अब मोला भुला गेंव कहत हस। रख फोन, आबे तेहा सगाई म तब तोर मजा ल बताहूँ। अब बाबा, हेलो, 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 अरे रख बे झन वो। देखत हस वो तोर ठेकला, तोर से जादा वो मोला याद करत हे। कहाँ भागत हस तेहा? रुक रे नकटी, तोर मजा ल बतावत हँव मैं हा। ददा, गए संगवारी हो, समधिन ह तो रिसा गे। कइसे बे ठेकला, समधिन छोड़ दिस का रे तोला? ले बेटा, हमला अब्बड़ चिढ़ात रहिस ना, ले धर अब कांदा ला। वाह रे तुँहर ऐसी तैसी, का होगे कहिके पूछे ल छोड़ के साले हो तुँहर कांदा ल धरकात हो बे। वाह बेटा ठेकला, मैं तो जानतेच रहेंव, जब ले तें समधिन के चक्कर में पड़े हस ना, तब ले ये दिन आनेच वाला हे कहिके। टुकनी। पैनी धर के आबे गोरी तैं मउहा बिने ला, आहूँ बहाना करके तोर ले मिले ला, दोनों झूम लेबो, हंस लेबो, नाच लेबो वो, गाबो बस्तरिहा गाना। ओहो, का बात हे डेमचुल भाई, आज तो बड़ा खुश दिखत हस यार। अबे, तुमन ला पता नहीं हे का रे, आज का हरे तेला? नहीं। अबे, सच में तुमन ला नहीं पता हे रे, आज का हरे तेला? माँ कसम डेमचुल भाई, हमन ला सच में पता नहीं हे आज का हरे। काय संगवारी हरो बे तुमन हा? आज तुम्हर भाई के सगाई हरे अउ साले तुमन ला पताच नहीं हे। अबे हाँ यार, आज तो तोर सगाई हे। का होइस रे तोर सगाई के? अउ का होही बे? आज जाना हे तुमन ला सगाई में सबो कोई ला। अरे दादा रे, आज तो डेमचुल भाई के सगाई हे रे बाप। एखर सगाई में जाना हे अउ समधिन मन ला फुल छेड़ना हे रे भाई। फुल मजा आही। अबे सुन लेवा रे, साले हो, मोर सारी के साथ ज्यादा छेड़छाड़ झन करहा। काबर बे? काबर कि मोर सारी ह तुंहर भाभी समान होथे। वाह रे साले डेमचुल, तोर सारी हमर भाभी समान कैसे होही बे? हत रे साले, तुमन नइ सुने हो का रे? साली मन ह आधा घरवाली होथे रे। हत रे साले डेमचुल, ओतेक सुग्घर भौजी मिलत हे, तभो साले समधिन ऊपर डैरा डालत हस बे तैं हमर। चला बे, जल्दी सगाई में जाके तैयारी करा साले हो, एती ओती के बात ला झन करा। देखत हो रे साले डेमचुल के मुंह ला, कैसे दांत ला निपोरे साले ह। अरे खुश काबर नहीं होहूं बे, एक तो कभू काल के मोर सगाई होवत हे जिंदगी में पहली बार। हत रे साले जोजवा, सबके तो एके बार होथे बे। हाँ हाँ, ले ले, अपन बाप ला मत सिखा साले। ए भाई डेमचुल, सुन ना यार। तोला का होगे बे? मोरो बर तो एक आध झिन तोर सारी ल सेटिंग करवा देतेस रे। अरे कराहूं ना भाई, कराहूं। एक आध झिन खोरी लंगड़ी होही ना, तेला तोर बर सेटिंग कराहूं। चल जी, चल जी डेमचुल भाई, बस फोन में बात होना चाहिए। अबे मोरो बर एक आध झन बचा के रखहू, सबे ला तुही मन मत सेटिंग कर डरहू। अबे पंचू, तोर बर तो मैं लड़की खोज डरे हंव रे। कोन हरे भाई, कोन हरे रे? ते ह ना लड़की के दाई ल सेटिंग कर लेबे। वाह रे साले, ओखर दाई ल सेटिंग करके मैं का करहूं बे? अबे आदमी ला जे मिलथे ना, ओला उही म खुश रहे ल पड़थे। त साले सेकंड हैंड ला दिलाबे बे, ओखर दाई तो सेकंड हैंड हरे। वाह रे साले, मोबाइल ला सेकंड हैंड लिएस कि नया लेस रे तोर? मोबाइल ला तो मैं सेकंड हैंड ले रहे हंव डेमचुल भाई। अबे साले, दुनिया भर के आदमी मन सेकंड हैंड ला चलावत हे, त तहूं तो मोबाइल ला सेकंड हैंड चलावत हस ना। ले रे साले, चल जी, चल जी, लेकिन सेटिंग करवा देबे जरूर। अरे हो जी, हो जी, ओखर दाई, ओखर डोकरी दाई, जेन ला कहिथे हैं। अबे तुंहर बकबक ला बंद करहा के नहीं करहा रे? तो साले कढ़ी घलो नहीं आथे, फोन कर तो ओला। अउ साले कढ़ी ह कहाँ रुक गे रे? आपने जिस कढ़ी टूरा को कॉल किया है, वो अपने आइटम के साथ व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद पुनः प्रयास करें। अबे ये साले के नंबर ह तो व्यस्त बताथे यार, अब किसे करबो? ये साले कढ़ी के सेती ना मैं ह आज मोर समधिन से नहीं मिल पाहूं। चल तो रे भाई पंचू, आज ओ साले ला मारत पीटत लाबो। चल ना भाई, चल ना रे, मारे पीटे बर तो मैं आघू रहिथंव साले ला। हेलो, हाँ बेबी, का करत हस? खाना खा डरेस? मैं खाना खाऊं या ना खाऊं, तोला का करना है रे? देखो मोर मुनगा काड़ी, तैं अइसने काबर बोलथस ओ? जब प्यार से पूछत हंव, त प्यार से बता ना। तोला के बार हो गे रे रोगहा कहत? बार बार मोला फोन मत लगाए कर। मैं ह दूसर से सेटिंग हंव कहत हंव, त तोला समझ नहीं आथे? का? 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 ये कब होइस? तेह भुला गेस ओ मोर रहेर काड़ी, तोरे संग जीहूं, तोरे संग मरहूं कहिके वादा करे रहेस तेन ला। चल रे रोगहा, मैं तोर से वादा करहूं रे, सकल ला आईना में देखे रहेस कभू? चल बाय, आज से तोर मोर ब्रेकअप, अब फोन मत करबे कभू। मोर दिल ला टाकल टोरे रे बेनी वाली, मोला आंसू म आके चिभोरे रे बेनी वाली। अबे कढ़ी, का होगे बे? का होगे? सारा नहीं तो ओती सगाई में जाके टाइम होगे, अउ का होगे कहथस? माफ करहू भाई, मैं नहीं जा सकंव रे, मोर दिल टूट गे हे। त साले हमन उड़ात जाबो रे, जल्दी चल बे तोर बस ला लेके। भाई तुमन नहीं समझव रे मोर का हालत हेवय तेला, तुमन जाओ भाई, मैं नहीं जा सकंव रे। नहीं जास तें हा? हव भाई, मैं नहीं जा सकंव रे, तुमन समझा ना भाई एक्कन। मार तो रे साला ला, एखर खंग हे लगत हे। धर धर धर, उठा के पटक साले ला। ये दाई, ये ददा, कनिहा टूट गे तइसे लगत हे। अबे अभी तोर कनिहा टूटे हे, अभी नहीं जाबे ना त तोर गोड़ई हाथ ला घलो तोड़ देबो साले। मोला माफ कर देव रे, जाहूं भाई जाहूं, चला जल्दी एदे जाबो। चल बे डेमचुल, ये बस में मजा नहीं आथे यार। वाह रे साले, अब तुम्हर बर हेलीकॉप्टर लगवाहूं का रे? जतना मोर औकात हे ओतने तो लगवाहूं। अबे कम से कम दू चार ठन स्कॉर्पियो लगातेस, मस्त साउथ इंडियन पिक्चर जइसे। साउथ इंडियन पिक्चर में देखेस ना, कइसे गुंडा मन ह दबादब दबादब 10-20 ठन स्कॉर्पियो घुसाथे, लड़की मन देख के बेहोश हो जाथे भैया। अबे तें चुपचाप जाबे कि नहीं जास रे, कि उतार दंव तोला इही तीर? उतारबे त उतार दे न बे, मैं ही नहीं जाऊँ इतने छोटे मोटे गाड़ी में। हव सही कहेस रे, महूं नहीं जाऊँ साले ये गाड़ी में। नहीं जाना त मत जाओ ना बे, मैं सोचे रहेंव मोर सारी मन ला तुम्हर बर सेटिंग करातेंव, अब तुमन ह नहीं जाओ कहत हव, त अब काखर बर सेटिंग कराहूं रे भाई? का? कोन बोलिस रे नइ जान कहिके? तुही मन तो कहत हव बे नइ जान कहिके। जाबो भाई जाबो, काबर नइ जाबो यार। आवव, आवव, बइठा जी सगा हो। हव, बइठबो गा, बइठबो, खड़ा रहे बर थोना आहन। कइसे गा सगा, सब बने बने आए हो ना गा, कोनो तकलीफ तो नइ होइस? अरे बने बने आहन जी सगा, बने बने आहन, कोनो तकलीफ नइ होइस। सुन ना भाई डेमचुल, भूख लगत हे यार जोर से। तोर सारी मन ह भजिया वजिया बनाए होही, तेला मंगवाबे कि नइ मंगवास यार? वाह रे साले जुझुट्टा, 2 मिनट होय नइ हे आए ला, अउ बड़ा तोला भूख लग गे रे। 2 मिनट रुक जा ना रे भाई, आवत तो होही। कइसे गा सगा, अतेक दूर ले तुमन आए हव, भूख लगत होही तुमन ला रे भाई। रुक, मैं नाश्ता ल मंगावत हंव। मंगवा ना गा, मंगवा ना गा, ओकरे बर तो आए हन। चमेली, ए बेटी चमेली, नाश्ता पानी ल धर के लावा वो। अरे थासड़ा रे, माँ कसम भाई डेमचुल, तोर सारी मन तो झमझम हे यार। हव भाई डेमचुल, तोर सारी मन तो एकदम बम बम हे यार। अबे वो जो हरियर कलर के कपड़ा पहिने ना, सहरिया टूरी, वो ह मोर हरे। अबे वो दांत ला निपोरे, पीला कलर के कपड़ा पहिने ना, उही टूरी मोर हरे। अब तुमन तो जानतेच हो संगवारी हो, मोर आइटम कोन हरे तेला। अबे साले भिंदोल, ओला पहिली मैं देखे हंव, वो ह मोर हरे। वाह रे तोर ऐसी के तैसी, ते पहिली देखेस त तोर होगे का बे? वाह, एक आध झन तो मोरो बर खोजा रे भाई। सबो तुही मन कर लूहू त मैं का करहूं? अरे बेटा चिंगरी, ते का टूरी के चक्कर में पड़त हस रे? ते आज समोसा ल खा। ले बेटी हो, जावा नाश्ता देवा सगा मन ला। ले भांटो दबा के खा, अउ मंगना रही त मंग लेबे। ओहो, भांटो ल पूछत हस, भांटो के भाई मन ला घलो पूछ ले समधिन। अई पूछबो जी, पूछबो, काबर नइ पूछबो? ए लेवा जी समधिन, नाश्ता। ओहो, अतेक प्यार से भी झन पूछ समधिन। ले ता, नाश्ता धर ना रे रोगहा। लेवा जी, मोर ठकला समधिन, नाश्ता। अरे दादा रे, दे ना समधिन, जल्दी दे ना, पेट के पोटा अइंठत हे ती। तोर सारी मन तो खतरनाक हे यार डेमचुल। हाँ? यम, यम, यम। अई समधिन सुनत हस वो, एक नंबर लगत तुंहर समोसा हा। लेवा जी सगा हो, नाश्ता पानी तो होगे तुंहर, अब पंडित जी घलो आगे, चला कार्यक्रम ला आगे बढ़ाथन। हव गा सगा, एकदम सही केहेस ते। लेवा, जल्दी जल्दी व्यवस्था ला करा। कइसे गा यजमान, निच्चट कंजूस हस का गा? देख, टेंट वेंट घलो नइ लगवाए हस, पूरा घाम आवत हे आ दे। काय करबे महाराज, टेंट लगवाए बर बजट के कमी हो गे रहिसे, ले ना अइसने काम चला ले अभी। हाँ ले चलही चलही, कहीं नइ होय। ले महाराज, तोर कार्यक्रम ला चालू कर, मुहूर्त के समय हो गे हे। लेवा बेटा हो, मैं मंत्र पढ़त हंव, स्वाहा करे कहूं त स्वाहा करहा आई। ओखर बाद तुमन ह एक दूसरे के मया में बंध जहू अउ तुंहर सगाई संपन्न हो जही। त चला जल्दी शुरू करथन। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम। मोला नइ आवय रे टूरा बस्तरिहा गाना। स्वाहा स्वाहा। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम। काने के बाली म मन मोर अरझ गे। स्वाहा स्वाहा। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस म मुड़ मिसे रानी। स्वाहा स्वाहा। ओम मंगलम मंगलम पुंडलीकाक्षम। टुकनी धर के आबे गोरी तै मउहा बिने ला। स्वाहा स्वाहा। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम। ये फूलमती फूलमती तोला कइसे लगत हे? स्वाहा स्वाहा। ए ह बचिस आखिरी मंत्र, एखर बाद तुंहर सगाई ह संपन्न हो जही। ओम मंगलम मंगलम, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे ना। स्वाहा स्वाहा। चला अब लड़की लड़का खड़ा हो जावा। चला अब एक दूसरा ला हार पहिनावा। चला अब एक दूसरा ला अंगूठी पहिनावा। अब तुंहर दूनों झन के सगाई संपन्न हो गे। अब मोर घर जाए के टाइम हो गे, त मोला जल्दी से दक्षिणा दे दव, 5051 रुपया। स्वाहा। त संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस, तेला कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अउ अइसने हमर नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। स्वाहा। स्वाहा। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ला देखे में आप मन ला मजा आथे ना, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। हव संगवारी हो, सब्सक्राइब करके वो घंटी ला घलो चपक दू। अरे भिंदोल भाई, कोन कोन ह कमेंट करे तेखर नाम ला बता दे ना यार। हाँ त सुना जी संगवारी हो, अपन अपन नाम ला। गौतम कुमार साहू मोंगरा से, भगवती प्रसाद मंडावी खुरसती कुल प्रसाद टोला से, पिंकू सेन रौतोला से, घनश्याम यादव चांपा से, मुकेश साहू, सीता साहू टिपनी से, कमलेश कुमार मरावी छिटपुरी कुरुद से, देवराज धीवर, मानस साहू सीजी बलोद गहन से, गोविंद कुर्रे रमटेला से, दुष्यंत केवट छेछार से, बसंत पाल, सुमित पाल, राजीव पाल सर सिमगा से, जनक नंदनी महासमुंद से, गोरेलाल बंजारे, शशि मानिकपुरी, संगीता यादव, चंदन पाटकर जी, भूपेंद्र पाल हरमी से, रूपेंद्र डनसेना सरिया से, गुलशन साहू, सरोज, भुवनेश्वर, शुभम, अविनाश साहू, कामता यादव गोरखपुर से, विकास गुप्ता बिलासपुर से, अजय वेदांत साहू, उमा साहू ढुंडेरा उतई से, मोहन यादव मुढ़ेना से, नितेश यादव खैरझिटी से, धर्मेंद्र सोनकर राजिम से, खिलेश पटेल, धैर्या पटेल अमलडीहा से, कोमल साहू पेंड्री कला खैरागढ़ से, गुलशन ऑडियो सारंगढ़ से, राम सुंदर कोरिया जिला से, संतोष कुमार केवट, गीतांजलि बाई केवट, भारती केवट, लोमेश कुमार केवट, नीलम कुमारी केवट, तुष्यंत केवट छेछार से। आप सब झन ला बहुत बहुत धन्यवाद, आप मन हमर वीडियो ला अतका प्यार देथव। अउ संगवारी हो, अगर आप मन चाहत हव हमन आप मन के नाम लन, त हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करा अउ अपन नाम पता के साथ कमेंट करा।